जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल मा आप मन के स्वागत हे। संगी हो, युवा मन के प्रेरणा स्रोत, बड़ जिज्ञासु अउ संकल्प शक्ति ले भरपूर स्वामी विवेकानंद जी ला तो हमन सबो जानथन। स्वामी जी के ज्ञान अउ चरित्र हा ओकर कुशल बुद्धिमानी के परिचय देथे, अउ एकरे सेती ले ही युवा मनखे मन हरदम ओला अपन प्रेरणा के स्रोत मानथे। आज मैं आप मन ला स्वामी विवेकानंद जी के जीवन ले जुड़े दू ठन अइसे किस्सा बताहूं, जेकर ले हमन प्रेरित होके जिनगी मा बड़ बदलाव ला सकथन। ता एक घांव होथे अइसे कि स्वामी विवेकानंद जी हा विदेश यात्रा मा जाय रथे, अउ विदेश मा स्वामी जी हा एक ले बढ़के एक शहर के यात्रा करथे। एक ठन शहर मा तो विवेकानंद जी के स्वागत मा कई झन मनखे मन सकलाय रथे। अब जइसने ही विवेकानंद जी ओ भीड़ ले गुजरथे, त एक झन मनखे हा स्वामी जी कोति हाथ मिलाय बर अपन हाथ ला बढ़ाथे अउ अंग्रेजी मा हेलो कथे। अब एकर जवाब मा स्वामी जी हा अपन दूनों हाथ ला जोड़ के कथे, "नमस्ते।" अब एमा ओ मनखे हा गुनथे कि शायद स्वामी जी ला अंग्रेजी नइ आत होही। त अब उही भीड़ मा एक झन अउ मनखे हा हिंदी मा पूछथे, "आप कैसे हैं?" अब एमा स्वामी जी कथे, "I am fine, thank you." अब का, सबो मनखे मन बड़ अकचका जथे अउ तुरते स्वामी जी ले पूछथे, "जब हमन आप मन ले अंग्रेजी मा बात करेन, त आप मन हा हिंदी मा उत्तर देहो, अउ जब हिंदी मा पूछेन, त अंग्रेजी मा, एकर का कारण हे?" एमा स्वामी जी हा बड़ सहज होके कथे, "जब आप मन अपन माँ के सम्मान करे हव, त मैं हा अपन माँ के सम्मान करे हव, अउ जब आप मन हा मोर माँ के सम्मान करे हव, त मैं हा तको आप मन के माँ के सम्मान करे हव।" संगी हो, एकर मतलब बड़ साफ हे कि हमर ज्ञान हा मात्र भाखा मा ही नइ टिके हे। भाखा कोनो भी हो, श्रेष्ठ होथे ज्ञान अउ विवेक। यदि कोनो भाई बहिनी मन ला अंग्रेजी बोले या लिखे बर नइ आय, त ओमन ला काकरो आगू शर्मिंदा होय के जरूरत ही नइ हे, बल्कि शर्मिंदा ओमन ला होना चाही, जेला हिंदी भाखा नइ आवय। हिंदी तो हमर राष्ट्रभाखा हरे, हमन ला तो ए बात मा गरब होना चाही कि हमन ला हिंदी आथे। ए तो हो गे हमन हिंदुस्तानी मन के हिंदी भाखा के बात। अब हमन हिंदुस्तानी होय के संघरा छत्तीसगढ़िया तको हरन जी। फेर आज भी मैं हा देखथंव कि बहुत झन मनखे मन हा छत्तीसगढ़ी भाखा ला जाने के बाद तको छत्तीसगढ़ी मा गोठियाबेच नइ करे। ओमन ला लागथे कि एकर ले हमर ठेठ होय के गुन हा पता चल जही, या फेर हमला दूसर मन हा देहाती समझही। संगी हो, ए हा बड़ दुख के बात हरे कि हमन जउन माटी ले उपजे हन, ओ माटी के खुशबू ला बगराय मा हिचकथन। आज तो हर एक छत्तीसगढ़िया मनखे मन ला हमर ए गुरतुर छत्तीसगढ़िया बोली ला छत्तीसगढ़ी भाखा के दर्जा दे बर आघू आना चाहिए। हमन ला छत्तीसगढ़ी मा गोठियाए अउ बताए बर गरब होना चाहिए, तभे तो मजा आही। अउ असली मजा तो तब आही, जब दूसर जगह के मनखे मन हा तको कही, "छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।" त संगी हो, चलो दूसरा किस्सा सुनथन। जब स्वामी विवेकानंद जी हा विदेश मा एक ठन शहर जाथे, त ओकर भगवा पहिरावा अउ पगड़ी ला देख के उहाँ के मनखे मन हा पूछथे कि आप मन के बाकी सामान हा कहाँ हे? एमा स्वामी जी कथे, "बस इही मोर सामान हरे।" अब का, स्वामी जी के ए उत्तर ला सुन के एक झन मनखे हा बड़ जोर-जोर ले हाँसथे अउ कथे, "अरे, ए काय संस्कृति हरे आप मन के? शरीर मा मात्र एक ठन भगवा चद्दर ला लपेट ले हव, कोट अउ पेंट असन तो कोनो चीज ही नइ पहिरे हव।" एमा स्वामी जी हा बड़ शांत मुस्काथे अउ कथे, हमर संस्कृति ह आप मन के संस्कृति ले थोरकिन अलग हे। आप मन के संस्कृति के निर्माण आप मन के दर्जी ह करत होही, फेर हमर संस्कृति के निर्माण तो हमर चरित्र ह करथे। संस्कृति ह कपड़ा लत्ता म नइ होय, ए तो चरित्र के विकास म होथे। स्वामी जी के ए बात ल सुन के ओ विदेशी मनखे के आँखी ह खुल जथे अउ ओकर मुड़ी ह शरम के मारे झुक जथे। संगी हो, स्वामी जी के ए शिक्षा तको हमर जिनगी म बड़ महत्व रखथे। मात्र बने-बने कपड़ा लत्ता पहिरे ले अउ हरदम सूट बूट म टिप टाप रेहे ले ही काकरो संस्कृति या काकरो ज्ञान ह श्रेष्ठ नइ हो जाय। मनखे के बने चरित्र ही ओला महान बनाथे। तभे तो स्वामी जी ह मात्र भगवा वस्त्र ला अपन पूरा जिनगी भर ओढ़ के तको अतेक महान बन गे। आशा करथंव कि आज के ए हमर स्वामी विवेकानंद जी के जिनगी ले जुड़े दूनों घटना, ए दूनों किस्सा ह आप मन ला बने लागिस होही, अउ ए किस्सा आप मन ला सुग्घर जिनगी जिए बर जरूर प्रेरित करही। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।